भोजपुरी इंडस्ट्री के आन बान शान ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के भैया एतिक मार्केट में बहुत चर्चा बा। हर एक जगह खेसारी लाल यादव के बोलबाला बा। अगर खेसारी लाल यादव के भैया चाहत बोलो तो पेज के फॉलो लाइक जरूर कर लो। आई वीडियो के ओकरा भी शेयर करियो लोग जो उनकी खेसारी लाल के एकदम सलाह देख के जरूरत हुई ओकरा के दिखा दे खेसारी लाल के पावर का होला। भैया खेसारी लाल यादव के मार्केट में बहुत ज़्यादा चर्चा बा। खेसारी लाल की एगो और ही बहुत मस्त होली गाना आइल बा जौन गाना के नाम हो गलत जगह। हाँ, गलत जगह खेसारी लाल के एगो गाना आइल बा जौन गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी एक और म्यूजिक डायरेक्टर बड़े आर्य शर्मा। हाँ भैया, कृष्णा बेदर्दी आ आर्य शर्मा के भाई जोड़ी हिट बा। खेसारी लाल यादव के ट्रेंडिंग में पहुंचाए में पूरा समर्पण बाटे। खेसारी लाल यादव के एकदम ट्रेंडिंग में लावे में आर्य शर्मा कृष्णा बेदर्दी के ऐसा म्यूजिक लिख के देते हैं खेसारी लाल यादव के भाई मार्केट में हिट रहता है। खेसारी लाल यादव यूट्यूब पर लगातार होली के एक सबसे ज़्यादा गाना के गुरवाइल बा तो भाई खेसारी लाल यादव के खेसारी लाल यादव फैन के फीलिंग समझत रहन कि काहे कि होली में पूरा नाचे लसन हर एक जगह खेसारी लाल यादव के गाना पर कहूँ होला बिहार के कोनो कोना होला बिहार के कोनो जिला खेसारी लाल यादव के भाई गाना बाजेला अब सब कोई ठुमका लगावे। एक में फीमेल डांसर बाड़ी सौम्या पांडे। हाँ, जौन की पीछे नजर आई रही रितेश पांडे के एल्बम में आज खेसारी लाल यादव के नायका गाना जौन गाना के नाम है गलत जगह एक में अपन आदा से अपन डांस से भाई जलावा कर दिली। गाना एकदम यूट्यूब पर 2 मिलियन 3 मिलियन पहुंच गई 5 घंटा में। यह ट्रेंडिंग स्टार के असली पावर आई उनकर जौन फैन बड़ा चाहे वाला जब 4 दिन खेसारी लाल यादव के नंबर पहुंचावे के बा तब पहुँच ही के रही भैया। तुम गाना खेसारी लाल का बवाल बा, जाके एक बार यूट्यूब पर सुन ले खेसारी लाल यादव के एकदम मस्त गाना बा भैया।